मांकाल राजा के मंदर का मेरे महाराज वाला आड़ी की एक दीवाल कड़े दन्न से आई गी थी। अणी घटना में दो जणा उनकी तो मौत वई गी ने एक बच्ची समेत दो जणा उन घायल हुआ था। काले मेन बुलेटिन में यो समाचार नी ले पाया था, अणी वास्ते अलग से समाचार बनाई के डालियो थो। इतरी घटना तो आपके सबके मालूम है सही। अब आगे का जो मामलो सुनो। काले शिव शक्ति नगर वाला जणे अजय योगी की मौत हुई थी। शनिवार हवेर वीकी देह को पोस्टमार्टम वियो न जैसा ही वीकी देह के शिव शक्ति नगर लेके गया, वीका घरवाला, रिश्तेदार, कॉलोनी वाला उनने मिली के मोहन नगर वाला तिराए पे देह धरी के चक्का जाम लगाई मेलियो। इनमें दो चार ज्यादा जज्बाती भी था, ताव ताव में पुलिस का ज माथे आई गया। बताओ, दीवाल गिरान कई पुलिस वाला गया था? खैर, कोई 4 घंटा तक यो जाम लग्यो रियो। अजय का परिवार खातर सरकारी नौकरी न मुआवजा 50 लाख रुपया की मांग धरी। एडीएम अनुकूल जैन साहब के कलेक्टर ने यहाँ भेज्यो थो। इनने जैसे तैसे सगळा के हमजायो, जाम खुलायो। एडीएम से इना आखा मामला की जांच की बात भी लोगों को बताई। नहीं चलेगी, नहीं चलेगी। प्रशासन की लापरवाही। नहीं चलेगी, नहीं चलेगी। अंधा अंधा कानून है। अंधा अंधा कानून है। अंधा अंधा कानून है। या तो हुई एक कहानी। दूजी घटना या के जणी जगह पे हादसो हुयो, वहां शनिवार हवेर होता से नगर निगम वाला मारा भाई उन गैंग लेके पहुंची गया। आखा क्षेत्र में लग्या टीन टप्पर उन खेरई दिया, सगळी दुकाना हटाई दी। कोई 100 से ज्यादा दुकाना या अणी दीवाल का नीचे सड़क किनारा लगी री थी। दफोरे प्रभारी मंत्री जी गौतम टेटवाल जी कलेक्टर के ने एसपी के लेके ने यहाँ पहुंचा। इनने भी अधिकारी उनसे बात करी, क्यो भी सही के जिनका घरवाला मरिया, जिनका घरवाला घायल हुआ, इनके सरकार आड़ी से सगली मदद कराएंगा। अब एक में रहेगी दो बात। एक तो या कि इन दुकाना उनके यहाँ लगने किन्ने दी, कुण इनसे पैसा वसूली करी रियो थो। दूजो यो कि इतरो बड़ो हादसो हुई गयो, कणी की तो लापरवाही रही होएगा, वीको कई, विनके कार्रवाई कुण तय करेगा? दीवाल पीछे पानी भरे रियो थो, मिट्टी दरकी री थी, पाछे थमारी हेरिटेज वाली होटल को काम चली रियो, कई तो लापरवाही हुई है, वीकी फाइला कुण खोलेगा? यो भी बड़ो सवाल है। यहाँ पर जो भी अस्थायी दुकानें अवैध अतिक्रमण जो रोड पर लगा हुआ था, वो निगम द्वारा और जिला प्रशासन के सहयोग से हटाए जाने की कार्रवाई निरंतर जारी है। कार्रवाई करने की यह वजह है कि यहाँ पर जो साइड में जो दीवाल जो है, अस्थायी दीवाल जो बनी हुई, जो कल रात को पानी के अभाव से गिर चुकी है, ये भी और गिरने की संभावना है, तो इसको हटा दिया जाए, तो इस कारण से इनको हटाए जाने की संभावना है। अधिकारी ना की लापरवाही को मामला उठायो कांग्रेस वाला भाई बहनिया उनने। शनिवार दोपहर कांग्रेस आड़ी का लोग भी यहाँ मौको देखवान गया था। कांग्रेस वाला पार्षद दल का नेताजी भैया रवि राय जी खुल के बताई रहा कि या सब इंजीनियर उनकी करतूत है। पुरानी दीवाल अग्गे नई दीवाल बनाई दी, सुरक्षा का इंतजाम नी रख्या और भी नरी खामियां उन छोड़ी मेली थी, अणी वजह से या घटना हुई। जांच कराओ ने दोषी उनका खिलाफ कार्रवाई करो। आज ये जो घटनाक्रम हमने देखा है कि ये जो घटना हुई, किस कारण हुई, ये घटना हुई है आज तकनीकी रूप से काम करने की। जब आप एक नई दीवार बना रहे हैं, पुरानी दीवार के ऊपर आपने एक नई दीवार बना दी, आपने मिट्टी के ढेर को, गारे को आपने हटाया नहीं। इस रोड से लगभग 25-30 हजार लोग, क्योंकि ये भगवान महाकाल का आने का स्थान, महासिद्धि का स्थान, रुद्र सागर, महाकाल लोक, ये प्रमुख क्षेत्र है, पर यहाँ पर कोई भी प्रबंध आपने नहीं करा। और इस पूरे ट्रैक पर यहाँ पे जब काम चल रहा है, करोड़ों रुपए का काम चल रहा है, लाखों रुपए का काम चल रहा है, पर यहाँ पे कोई भी सुरक्षा के कोई उपाय यहाँ पे प्रशासन के नहीं है। जाता भादो की जड़जड़ी ने आखा मालवा तरम तर करी मेलियो। जई देखो वही नदी नाला फुलम फाल चली रिया। छिपरा जींद चंबल माई में भी पूर आई री है। पेला नदी को आज को ताजो सीन देखो, एक बाद किसान उनकी हालत भी आपके बताऊं। अबे जरा यो वीडियो देखो, शाजापुर जिला वाला काला पीपल आड़ी को वीडियो। यहाँ अरनिया कला वाला रास्ता पे पुल पे से पानी जाई रियो, वहीं आड़ी एक सगला गांव वाला उनको रस्तो एकदम बंद। आखा मालवा में ऐसा हजारों किसान भाई उन होएगा जिनकी सोयाबीन के तो कटी नी, कटी की तो खेत में ज पड़ी है। विनका दिल पे कई बीती री होएगा, अपन तो अंदाजो भी नी लगाई सका। भरी बरसात में कदी घर को कोई मणक सरक सिधारी जाए ने विके बालवा वास्ते जगह भी न मिले, तो इके आप कई कोगा? सिस्टम की लाचारी। बड़नगर तहसील वाला सिकंदर खेड़ा गांव में भी योज व्यो। यहाँ शनिवार एक बासाब के लइके न पहुंचा, देखे चारी मेर झाड़ी झाड़ी। आखा 1 घंटा तक गांव वाला उनने मिलके मसान घाट पे झाड़ियां उखाड़ी, जद कई चिता क जगह बनी पाई। गामड़ा उनमें ही हाल है। खेड़ा का शमशान घाट, यहाँ के मंत्री और सरपंच ऐसे हैं जो देख लो। सामानेरा गांव से अपने गुलाब सिंह जी राठौर साहब का जरिया का वीडियो हुन मिलिया है। देखी के तबीयत खुश। यहाँ आखा गांव का छोरा उनने मिली के शहीद आजम भगत सिंह जी की जयंती मनाई। गांव का नानक्या मिनक्या से लेके बड़ा बूढ़ा मणक तक इना आयोजन में शामिल विया न भगत सिंह जी का आगे माथो नमायो।